तो हेलो संगवारी हो, आज हमन ह जाथन हंडा मूवी देखे, जे कि लगे हे खड़िया रोड के लीलास टाकीज म। तो चलो चलथन हंडा मूवी देखे। अउ आज के मौसम घलो एकदम मस्त हे मूवी देखे के लायक। तो चलो सीधा चलथन बिना देरी करे मूवी देखे बर। रस्ता म हमन ला पानी के घलो सामना करना पड़िस हे। हमन ह पानी में भीगे भी हन, अउ भीग के एदे करा रुके हन। देख सकथो मैं पूरा गदगद ले भीज गे हूँ। ये हुए हालत में फेर पानी छोड़िस त हमन ह उहाँ से निकल गेन अउ पहुँच गेन सीधा लीलास टाकीज। टाकीज में एंटर होके हमन ह लेन टिकट, टिकट लेके हमन ह एंटर हो गेन मूवी देखे ला। अउ ये चालू हो गे हमर मूवी। गांव अउ शहर में तुमन ला अइसे कहानी सुना। अउ अभी ये मूवी के सबसे बेस्ट गाना चलत हे, जे कि हर लुका ले तोर चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया। अउ ये चलिस दूसरा सबसे पॉपुलर गाना।